भइनी सुनाए मोर करीना अरे रात दिन सुता तानी अरे फोटो तोहर कि मन बिगाड़ देले बारू चुमा देके मन बिगाड़ देले बारू चुमा देके मन बिगाड़ देले बारू चुमा देके मन बिगाड़ देले बारू सीना दिल लागता कहीं ना तोहरा या पागल भइनी सुनाए मोर करीना मेरी लवर हिलतिया बड़ी ढेर बात मुकलात हुई है आओ अरे तारा खातिर कितना दूर साजे गाधी मेला में हम आइल बानी ए भाई देख ले कि हम हई हमार वाइफ हम इनकर जेंट्स हई हमारा से प्रोग्राम लेनी हलो इनको से प्रोग्राम लेबे के बा तनियाई मूड बनाई तनी चुम्मा ले ये रोली में हरारू मर्दाना के हो गई अब चुमा दे दी प्रणाम ना चुमा लावा का तरह से चुमा लेला के बाद बुझाई कि बोका के मुंह में मुंह सटोले बनी हमार भतार हुआ बेगर सेंटे के हमर देह गोम मोह का लगी हमार भतार न हुआ चुमा लाला तार भतार हम ना हई के हो तार भतार हमर बाबा रहले जा करी सरकारी सच बात हो उसमें नहीं खो ई बात कहिया घसन 85 को ओबर बाबू नमूना रहे पर गिरिया खा के कोई बात सही होगी गलती हो ओ बड़ा के बात हो का हमरा के तू अपन भतार बनइबो प्रणाम प्रणाम जब लेडीज से बनाई दर तो पर्रा में का सकता बरे जाय दिरे वाला होशियार बानी हम पूर्वक बानी गलती हो गई बा तनी मनी चल जाय दिलो रे मटका बा ओ मटका रे तो परिवार में ते ही जाय दे तनी तनी बर्दाश्त करो तो ढेर हो जाई ओकरा खातिर मटका बा ए मटकू ए जी हमार तू बर्दाश्त कर लेबो काची का बुझलो हो का तू कलह ए सारे मोगे बड़ा सरी अरे कोहे को पड़ई भोज के लागता रस ए लोला काए भोला तू का बुझलो हो का तू कहलह ए मर्द खाली गलती बुझत रह कोनी के माने हमर बतिया बर्दाश्त हो जाई बाबू कुछ कहबो बर्दाश्त कर लेब हम बर्दाश्त कर लेबो हां कर हे मैं घूम के में हे मैं घूम मैं नहीं रो तू का खातिर अरे तोरा तरल दे मुंह में डंडा माने का है तेरा के गोरियो नहीं हो छोड़े हम के तेरा माइंड के फेर में बानी हमारा माइंड के तेरा माइंड के फेर में हां तो उलाट दे टप दे ओ तो तारा माइक माइंड ये सरकार ये दुनिया अपने जालिम बा आजकल इतना अत्याचार हो गइल बा कि कोई तो हटा तो कोई सुख होता ऐसे जैसन चश्मा लगाए वो सोने दुनिया नजर आई करिया लगाए करिया लौकी उजर लगाए उजर लौकी लाल लगाए लाल लौकी हां बाबू ना लगाए तो अच्छी लौकी ए सरकार यही से कहे के बा कि जे दूसरा के इज्जत उठा लेला ओकरो इज्जत भगवान उठा लेले आजकल सबसे ज्यादा फोकस कई पर प्यार मोहब्बत जिंदाबाद प्यार मोहब्बत जिंदाबाद यही हो तो माई
नदी में डूब के साफ साफ यही में परेशान बा गार्जियन 100% में 80% ये सब देखे के मिल रहा है बबुआ। यही से हम कहिले कि धवाई ले कि पवाई ना, धवाई ले कि पवाई ना, उजार दी छवाई ना। ये मार्शल सफारी हो बबुआ रे, कइयो के अंतिम चरण हम पहुंच कर ये एड्स के बीमारी हो। कहलबा कि ऐसन जेल जाना में बेल ना मिलेला, बेल ना होला। ये ऐसन जेल हो जाना में रिहाई ना मिलेला। प्यार मोहब्बत के दुनिया में दौड़ा तारा दौड़ा ये नौजवान भाई लोग, लेकिन याद रखिए जब टूट जाए दिलवा तेकर बाजार में दवाई ना मिलेला। एक बार उनका फरमाइश लेकर रह कर खा के चुप सुत रही भले माई बाप भीख मांगी तो का हो। ये नौ का जमाने का फरमाइश बा। पहले के लोग प्रेम करते रहे राजू भाई। हाँ भाई यू पीटे है तो उनका देह उखड़ जाई, ऊ पीटे है तो उनका देह उखड़ जाई, उखड़ जाई। ये बार के लोग प्रेम करता प्रेम आई बाप जहाँ 10 दिन पूजे तक के बीच में फट जाता। ओकर बाद यंत्र का कहत जातर माई से कोई कह रही दीदी के बाद से बियाह होके वाला रहा। ठीक बचा ओकर संग जा लेके देहिया पे एक छोटा थूक दो काहे खाती कोयला के बाद मुंह कत रही। ये सब तो प्रेम होता है बेरा भाई हो। प्लास्टिक के गिलास कर दवाई बोले कि प्रेम के कोनो और दवाई नहीं खैया। यही से हमारी जहां आइलैंड बा कि प्रेम दिल खोल के करी, प्रेम जी जहान से करी। हम सपोर्ट करतनी लेकिन केकरा से करी? अपना धरती से करी, अपना माई से करी, अपना बाप से करी, अपना भाई से करी, अपना बहन से करी, अपना पूरा परिवार से करी। प्रेम जिंदगी बिताई कि हो ले दौड़िया चल दौड़िया से जिंदगी बीती। ले उरिया चल दे उरिया। प्रणाम प्रणाम। ढेर देर खड़िया बाने टेबुलो बोल जा नहीं बैठ। हेलो ए पर ना बैठबो। प्रणाम प्रणाम। जाई जाई तू कुछ खाए। ए भाई सुनने में आया है एक बात कि कुरहन के बेल ना होला, कुरहन के बेल ना होला, बेल ना होला। सुरसुरन का कबू जेल ना होला, जेल ना होला। सुनला बानी कि कमला भारती के नाचे बड़ी लमहर आइटम बा। अच्छा एगो देखावा ना हम तनी प्रणाम कोली। का दिखाई रे अभी देखले है ना बाबू का भाड़ा उतरवावे के बा। बाबू का भाड़ा एगो लइके बा पेट पोछना। अरे तो ये घड़ी कौन भाड़ा उतरी दी? आय बाबा एगो बाबू का अपना घर छोड़िए आए बा कमला भारती नाच से भाड़ा उतरवावे। ए बाबू हमर झाल बजाओ तो देख लो। बाप रे के कौन हरिया में बैठा दी बुझाई जी कुछ कुछवा हो। अब चिन्हवा दिया कि हम हैं चिन्हवा धले भाई धले धले कोनो बात ना भइल। हमरा पर अरे बाप रे ए जे कोई के हम ना जाए। अरे ई कब का बना दियो से कोनो ठीक नहीं खेले दादा। बाबू का देख ले बा बढ़िया मरवा तरह मारा तारे लोगो सुन जा तो मरवा तरह। हां और ई कब मरवा वाला ढेर लोग बा। आवलो आई जी सब तने ले आया 25 भाई बारेगा सब तरह मार ले तो जियान हो जाएगा बकैया हो जाएगी। ए सरकार प्रणाम प्रणाम। आई सरकार एक चुटकुला स्वागत रही। आ ड्रामा देख के जाए के बाद ड्रामा बहुत बढ़िया होई। सब माई बहन सच काका भाई बंधु सनी हो रहा बा। आज जौन ड्रामा होई बड़ी नीमन ड्रामा होई। एक तरफ हंसते हंसते लोट पड़ जाए, दूसरे तरफ आप अपने आंख से आंसू ना रोके घरे जाई लो। जाई लेकिन घरे काहे घरे जाई लो काहे अभी होई का अरे अभी ना चालू आधा घंटा भइले ना भइल त कहत रहे सबके घरे भेज देता रे। हम कह के लगले ए सब छुट्टी बनी तो हमरो छुट्टी मिल जा। ए लेकर दो चार आदमी उठ के धोखा पात अबे ए बेरा ना कल 4 बजे दिन रात दिन ले शाम में 4 बजे ले। हां बाबू ना तो हमार सवेरे लेके तोई बा भोर में लखराव में भेटाए हम पेड़ पर नचवा भइला के बाद सारी हाथवा गोड़ बांध के हां 28 देश आई सरकार हाला ना हाला करब कोनो स्वाद मिली ना। आई एगो सच घटना सुनी। एगो बारात गए रहे भागलपुर से कहने जी एथी नदियों पार दरौली बलिया जिला में। ये सरकार वो बारात में पंडित जी के बोलाहट हो रहे
भागलपुर के पंडित रहनी बनारस से भइल की पंडित जाए बढ़िया से बियाह कराए सब कहू बियाह के मजा ली। वो बारात में बाउन चौक के समियाना गिरो रहे गर्मी में हो तो ये गर्मी के व्यवस्था रहे का व्यवस्था कहीं एसी पंखा कहीं खराटा पंखा अच्छा कहीं कूलर लागल बा कहीं फ्रीजर लागल बा आ जे खड़ा वगैरह का हाथ पंखा। ए भाई का भाई ओ जे दुल्हा जी पहुंच जाते नहीं दूर पूजा पर पंडित जी के थाहे नहीं था पंडित जी ने हुटाइल घरे अच्छा कहते देखते नहीं कि यो बरतिया गायब होई हुटाइल पंडित टाइम से कहते हैं पंडित पानी चलाओ कि कॉल से नहा ली आकि कॉल चलाओ पानी से नहा ली कॉल चलाओ पानी से नहा ली पंडित सूर्या के नहानी नहा के सर से धोती गिचरी लंगोटा बांध लेनी कुर्ता लगा कर चल लेनी एनएस स्कॉर्पियो से रेल में पहुंचनी रेल में स्कॉर्पियो ले जाके उतार देता पुल पर नदी के भागलपुर पुल पर आ जब यहाँ के पुल पर ऊ आके धोती उठा के आ जब यहाँ के चले लगनी जब पछुआ हवा मरलस तब यहाँ कहा लगते जा काम तो घबरा गइल बा अंडरवियर तो छानिए पे छूट गइल बा अब न ये सब लौटले बोलता नहीं आगे बोलले बनता अब पंडित सजदनी की जाए दी अंदर के बात अंदर बा बाहर के जानता बाहर के जानता पंडित ये हुटाइल गइल तो अंदर पूजा हो गई रहे ब्याह कहाँ पहुंचा रहे बरनेत के विधि होत रहे पंडित जी पहुंच गए बरनेत के विधि होत रहे वही बरनेत में माई बहन लोग गीत गावत रहे के लेखा गावत रहे लो बाबू। हिंदू धर्म में एगो यह जगह है बाकी बियाह में भसुर के गाड़ी दिहल जाला कैसे गाड़ी होता कैसे हाँ अस्थिर रही सरकार पंडित जी के पहले गीत मंगल ने चालू बा अब माई बहन लोग गावता कैसे मार साहब अरे टिका वाली अइला ये भसुर हो टिका वाली अइला ये भसुर आ डिबिया में मून के खोल के देखावो ना तो अरे खोल के देखावो ना तो गाड़ी दे हम चून के खोल के देखावो ना तो गाड़ी दे हम चून के खोल के देखावो ना तो खोल के देखावो ना तो गाड़ी दे हम चून के खोल के देखावो ना तो गाड़ी दे हम चून के खोल के देखावो ना तो। ए भाई ये गीत मंगल चालू बा एने पंडित दौड़ा के मारे पसनिया गई अब पसनिया ले जाके पीछे में बैठ जाता नहीं पसना से थकमक पंडित जी बानी ए भाई हर गांव में दू चार गो नमूना लइका होला सर होला लो पंडित के पसने पे एगो लइका के ध्यान गई बोलो सर दादा रे दादा पंडित जी के सारा देहिए भीज गई बा पसेना से रह कहा ना है तूफान पंख पंडित कर घुमा दी हई लीला ली ना अब का भइल बाबू अब व्यवस्था जब लइका पंखा घुमावलो आ जब पंखा प्रेशर बनावला हवा से रेललस बस पंडित जी के धोती उधिया गई आ जब पंडित जी के धोती उधिया गई तो पंडित जी के छेनी हथौड़ी बहारा हो गई ये कौन से अब लीला है लीला जब छेनी हथौड़ी बहारा हो गई तो में एगो गीत गाड़ी लड़की बतिया देखत रहली ये दादा कहे वाला होइए नहीं थे आ जाके बतावे वाला होइए नहीं थे एकरा के कोही तो का करी तो ईश्वर से तान मराता ईश्वर में गीत में कहा था कैसे अरे बेदवा पढ़त में ये बाबा हो बेदवा पढ़त में ये बाबा अरे गोइनी का भुलाई जी अरे भीतरी के सामान ये बाबा आ भीतरी के सामान ये बाबा बहरी देखाई जी भीतरी के सामान ये बाबा बेदवा पढ़त में बाबा गोइनी का भुलाई जी भीतरी के सामान ये बाबा बहरी देखाई जी भीतरी के
समाले बाबा माई दिखाई दी समाले बाबा। ये सरकार पंडित जी के ध्यान दे छोड़ दे फोड़ दे धोती खींच के ढाप दे अच्छा अब कहती दादा रे दादा बीच सभा में ये हमार बाँचल बा हाँ चल बा आ लड़की ये तो मचौले भी एकरा को आशीर्वाद देवे के चाही के चाहिए पंडित जी को ऐसा आशीर्वाद देता नहीं हूँ गीतिए में रेलो तानी कि जुग जुग जिया ये पाछी हो जुग जुग जिया ये पाछी लहलू इज्जत मोर बचाई हो अरे करा से लमहरे पाछी अरे करा से लमहरे पाछी तहरा भेटाई हो एकरा से लमहर पाछी भेटाई एकरा हर बाजी जुग जुग जिया ये पाछी लहलू इज्जत बचाई हो एकरा से लमहर पाछी तहरा भेटाई हो एकरा से लमहर बाजी तारा भेटाई हो एकरा से लमहर काल हमार भेटाई दी करे का भइल बा का कहले पूरा सूर्य आई उठल बड़ा काल हमार लमहर भेटाई जाए तेरा हुर दे मुंहवा में तेरा माइंड के हम सब वसी के लिए कितना पोतल बड़ा अच्छा का भेटाई इतना लमहर बा छोट बात ना बुझाई ए बाबू हाँ। सौ रुपया होत रहे अच्छा अगुआ के जोड़ से होत रहे हाँ सरकार पनी कनी के जैसन चश्मा लगाए वो सोने दुनिया लौकी लौकी सौ रुपया होत रहे अगुआ के जोड़ से होत रहे हाँ अगुआ जौन बियाह करल रहे लड़की रहे सुंदर नमूना आप बोल रही में अपना चिपोरिया बावनवा बा अच्छा एकरे खान दुल्हा रहे अगुआ काटा हुआ मार के तब तोर माने धन दौलत पर शादी कराओ करा दे पंडित जी कहली कि जाए बेटी तू हमार भाई सब हम ये बतौले बारू तारा के हिसन बर ना मिली तारा के एकरो से लमहर बर मिली आठा काठा 6 फुट के पाठा बाहर एक कवि जी बा जाए लोला जाए भोला यही से कहबे कि पूर्वक निमन चौपट निमन चपाट ना निमन पूर्वक निमन घासाक ना निमन राजू बाबू हाजी इनका के चिन्ह तारो ना ना रह दी सब कुछ चिन्ह होता और वो चिन्ह पर से मत कराई हमारा से प्रोग्राम ले नहीं हलो अब बाबू सारे के ले लो का कहले हो बाबू साहब से प्रोग्राम ले लो कहले कि का बाबू सारे के ली लो नहीं लो अरे सब उहे बड़ा से खाली बाउरे सुनाता है कि ये खेसारी लाल का सार हो चिल्ली लोगे हम खेसारी कहई अरे आई कौन सी के खासे सार हो जो भीतर